नमस्कार दोस्तों, मैं गीतकार संजय सांवरिया आप सभी का अपने YouTube channel song writer tips पर बहुत बहुत स्वागत करत हूँ। संगवारी हो, आज आप मन के बीच मैं गुरु घासीदास बाबा के गिरौदपुरी धाम ऊपर एक ठो गाना लिखे हवं। वो गाना ला आप मन के बीच में प्रस्तुत करत हवं। आप मन ला कैसन लगिस ये गाना हा, मोला एक बार कमेंट करके जरूर बताहा। अउ अच्छा लगिस होही ते गाना ला आप मन गाहा त गा लिहा, अउ गीतकार के जगह में मोर नाम ला डाल दिहा। अउ आप मन ला अगर मोर से गाना लिखवाना है त मैं अपन मोबाइल नंबर डिस्क्रिप्शन में दे देत हवं, आप मन मोर से फोन करके गाना लिखवा सकत हवा। त चल, आप मन ला मैं गाना के मुखड़ा सुनात हवं आज के ये पंथी गीत के। ये धनी चल न जाबो गिरौदपुरी धाम, ए धनी चल न जाबो गिरौदपुरी धाम, बाबा के जयंती आगे रे, बाबा के जयंती आगे रे, गुरु के जयंती आगे रे। ए धनी चल न जाबो गिरौदपुरी धाम, बाबा के जयंती आगे रे, बाबा के जयंती आगे रे, गुरु के जयंती आगे ना। संगवारी हो, ये रहिस गाना के मुखड़ा अउ अंतरा है। सत के निशानी है जोड़ा जैतखाम रे, स्वर्ग बरोबर लागे गिरौदपुरी धाम रे। जाने वो सत के निशानी जिहाँ जोड़ा जैतखाम रे, स्वर्ग बरोबर लागे गिरौदपुरी धाम रे। ए धनी, हाँ हाँ, ये धनी, ए धनी चल न जाबो गिरौदपुरी धाम, बाबा के जयंती आगे रे, बाबा के जयंती आगे रे, ए गुरु के जयंती आगे रे। अच्छा, जोड़ा जैतखाम म ध्वजा ला चढ़ाबो रे, गुरु के शरण म हमन माथ ला नवाबो रे। जोड़ा जैतखाम म ध्वजा ला चढ़ाबो रे, गुरु घासी बाबा के चरण ला मनाबो रे। ए धनी चल न जाबो गिरौदपुरी धाम, बाबा के जयंती आगे रे, गुरु के जयंती आगे रे, बाबा के जयंती आगे रे। संगवारी हो, ये गाना आप मन ला कैसन लगिस, कमेंट करके जरूर बताहा।